KPS रिकॉर्डिंग स्टूडियो रेशमा बाजार। दोपहर में घुस गले घर में पकड़ ललके झपट के दल दल के रंग गे पूरा आंग गे लहंगा में दलके पटक के दिन दोपहर में घुस गले घर में पकड़ ललके झपट के दल दल के रंग गे पूरा आंग गे लहंगा में दलके पटक के हाथ पे चिकारी लटने दलके हाथ पे चिकारी लटने दलके देवरा ढोरी रंग दलके देवरा ढोरी रंग दलके के करो न एको बेर पूछल के देवरा ढोरी रंग दलके देवरा ढोरी रंग दलके। सुमन वाला मुआ रहे छे पटना एको ने बेरी हमरा फोन केलके बुधन देवरा रहे छे घरवा होली में चोली के रंग देलके सुमन वाला मुआ रहे छे पटना एको ने बेरी हमरा फोन केलके बुधन देवरा रहे छे घरवा होली में चोली के रंग देलके बाल्टी में रंग देती घोरी देलके बाल्टी में रंग देती घोरी देलके देवरा ढोरी रंग देलके देवरा ढोरी रंग देलके के करो न एको बेर पूछल के देवरा ढोरी रंग देलके देवरा ढोरी रंग देलके। रिकॉर्डिंग बाय सुमन सरगम HD। KPS रिकॉर्डिंग स्टूडियो रेशमा बाजार मधेपुरा।